मो जड़ा को केते दिन डाकी डाकी से आज चुली बंधे आसती ताको टाण टाण नहीं आसती बोला हम कोनी रबदार बोल जाके चुली बने दे तो जान छे चुली बनने सिकिनी ना पहुंच मत माटी को खाई करके कोई तो चुली ताको सही लगे चले करो हो जाए ए हो आसा तंतीरा चिपी दबो काई कोनी मते बनउजु खाए पके की नाटक गले छु आ बाकी पे एई झरणा चुली मुह बनेलाटा एटा न्यू स्टाइल ले बनेला के जदी न जानछ ए भला करियो डबा मोबा दे की बने दबो चुली रे ए भला देखा छी फिनिशिंग हेने सुंदर देखाबा ना ना सांगी बने देला रे झरणा को देख समझते सी सबू कम प्रम्प्ट अच्छे रोसे भी बढ़िया झाकास करे जे थरे खाइब भूली पारे देवजानी खाइनु ना थरे खाइब झरणा को तरकारी रांधिक तो स्वामी खाइब झरणा जब आम घर को आसला सोयाबीन रांधिक आनथिला ए माछ कुश मांगिक नहीं आसला हाँ से दिन की बार गुटे थिला गुरुवार ना कौन थिला गुटे से रियांस दी जण माछ खट्टा मांस आंतला रांधी नै गम चिकन नै आसला से भी खाइ नबे राती रे ना केते आंतला गने ए मु खाइ छी हां तमे खाइ छ कोत नै काई गने सुई तिन उठी के सी दी खन खाइ दे छै सुई पड़ जी जति भाग्य मिलियो न मिलियो मत रबार हो माने मटन दे घर आसी झरणा रा मटन कोठ आनचला कोजी आम जाय तो केतन खाना कुना सब नहीं आसन थे कोइला हमर तो पनीर पोको जो आनबो कोइला से नहीं हमर ओबार बकरा आम माटी से डाल छत कर चल तुमको करते हूं कोन झरणा कोई जा रे जो खाटी कोन खाली ए बाली माटी नेसी कोन गोबर गम माटी गोबर देतो खाली से माटी नेसी बस अरे चुली का सिंपल से चुली बुला ना सेही में बुलेगा कोबे जे वीडियो देखु तो ना एते अखाद्य ये चुली जानी नहीं हां चिन चना ले गडी खा ले गला एटा एटा अच्छा खाओ साथी को आ ठीक अछि तो ए मसा मते खाना रे झरणा ठीक अछि लो देखो झरणा चुली बने जाय केते बना बचली सरे हत्र पैसा ले कपड़ा पड़ी दे दे अरे से तो न को तुमर कोन कोन लुका ना एकदम ढेर जाला तो बड़ हांडी बसिबो एथिरे बसी जीव ना आराम से बसिबो बड़ हांडी बसिबो तमर एते बड़ बने ना छोटडा ना हमर बसी खाउ ना हम एक दिन टिके एटा छोटो लाइछि हम चुपी आ ना हां तुम बड़ हांडी बसी ना बड़ बड़ लाबी ना कोन है छोटे छोटे अछि में बड़ अछि छोटे अछि तुम जाते बड़ी बड़ी लाबी नहीं बाहर बाहर देखो चली गई साइकिल जना एटा बड़ी गुन रे इमन संगे बने कोनी यार बस हम तो लुगा चली लगा ना चलिए बस लगा तो मन में तो हम उठा लगा लगा वो खाना हम लगा ये जो चाय बोले ना এই কড়াটা মরি এটা আরাম से हे जिबे এটা भी बढ़िया सुंदर ए फिर था नहीं हां सेती राख्या सुनी खाई की सुई दिला इसे तो उठला ना वो ऐसे खारा रे जो मन तीनटा आंबो देखला वाले को चारटा आलू कोउटिला आंबो मते देखाउनी गई दादा रियाज को बोला ए आंबो जदि तोड़ तो हाथ काट देमी कागो रियाज को करा जदि आंबो तोड़े तो हाथ काट देमी नले से मुट्ठो पानी खोइबी देवाई केते कष्ट करू छी झाड़ा लागिले भी जाउनी से तळे थाली हां बापा जो गिफ्ट देथिला मां को सेई थाली मु या भीतर चुली बने देछि थालीटा
हाँ ହେଇଛି ନା ରାଣୀ ଏରା ଛାତ ଉପରେ ଆମ ମାନଙ୍କର ଫିଷ୍ଟ ହଁ ସେଇଥିପାଇଁ ନା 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 ଏଟା ରାନ୍ଧି ହବ ଘରେ ବି ସେଥିରେ ତରକାରୀ ଏଇ ଯୋଉ ଚୁଲି ଭାଙ୍ଗି କହୁଛି ମା ଭାଙ୍ଗି ଦଉ ଏଇଟା ଆଜି ରନ୍ଧା ସରିଲା ପରେ ସେଇ ନିଆଁଟା କାଢି ଆ ଭିତରେ ପୁରେଇ ଦେବା ଚୁଲି ବନା ହେଇଥିଲା ସେ ସିନା ଭାଙ୍ଗିଲାନି କେବେଠୁ ଦିଦି ଇଏ କଲା ନା ସିଏ ହେନେ ଛୋଟଟେ ବନେଇଥିଲା ସେଥିରେ ରାନ୍ଧି ହବନି ଝରଣା ଜାଳ ନା ଇଏ ଯୋଉ ହାତୀ ଦିଦି ଘର ତ ରୁହେନି ଯୋଉ କେବେଠୁ ବନେଇବ ତାର ବି ଭୁଲ ନାହିଁ ସେ କହିଥିଲା ବଡ ଥାଳି ଦିଅ ମୁଁ ବନେଇଦେବି ଚୁଲି ବିଷୟରେ ଆମେ କିଛି ଜାଣୁ 3ଟା ଗେଣ୍ଡୁଆ ଠିଆ ହେଇଛନ୍ତି ମୁଁ ଜାଣିନି ରାଣୀକି ପଚାର ଚୁଲି ବିଷୟରେ ମୋର କିଛି ଅଭିଜ୍ଞତା ନାହିଁ କଣ ସବୁ ମାରିକି ଆସିଥିଲ ବାସ୍ନା କରୁଛ କିଛି ତ ମାରେନି ଡାଇରେକ୍ଟ ନିଦରେ ଉଠି ଚାଲି ଆସି ଦେବଜାନୀ ବାସୁଛି ଚାଉଳ ଧୋଇକି ସେ ଏବେ ଚୁଲିର ସାହାଯ୍ୟ କରୁଥିଲା ତା ଭିତରେ ଯାଇ କେତେବେଳେ ଫେସିଆଲ ହେଇକି ଚାଲିଗଲାଣି ବନେଇ ଦେଇକି ରାତିରେ ରାନ୍ଧିକି ଚୁଲିର ନିଆଁ ପୁରେଇ ଦେନି ସକାଳୁ ଉଠିଲା ବେଳକୁ ମୋର ଶୁଖିଯାଇଛି ରାନ୍ଧିଦେନି ପବନ ଦବା ଯାଇକୁ ଦିଟା ଦିଟା ମୁଁ ଦେଖୁଛି ଦେଖ ତୁ ଏଇଟା ରାନ୍ଧିବୁ ମିଠି ରାନ୍ଧିକି ଖୁଏଇବୁ ରାନ୍ଧିବୁ କି ନିଜେ ତା ଭିତରେ ପଶିକି ମୁତିକି ବାହାରି ଆସିବୁ କେତେବେଳେ ହଗିଦବ ୟା ଭିତରେ ଗ୍ୟାରେଣ୍ଟି ନାହିଁ ଆମର ଏବେ ଚୁଲି ବନା ସରିଲା ଝରଣା ଏବେ ଚାଲିଲା ପଚା ଗଢ଼େଇ ହାତ ଧୋଇତେ ଚାଲ ଯିବା ତା ପଛେ ପଛେ ଗୁଡ଼େଇକା ଆମ ଚୁଲି କେମିତି ହେଇଛି କମେଣ୍ଟ ସେକ୍ସନରେ ନିହାତି ବତେଇବ ସେଟା ବସେଇକି ଝରଣା ତମେ କହିଲ ନା ସେ ହାଣ୍ଡି ଗୁଡ଼ା ବସେଇକି ଦେଖତେ କହିଲ ମତେ ହଁ ଏ ହେ ସେ ମା ଯୋଉ କେଡ଼ି ଘର ତୁରୁ ନା ଛୋଟ ଛୋଟ ତେଲା ବି ଆଣିକି ଏଇ ଗଢ଼ିଆରେ ଛାଡ଼ିଥିଲା ଏଥିରେ ଅଛି ଶୌଳ ଲେଖା ଆରେ ହଁ ଛଡା ହେଇଛି ସେ ଯୋଉ ଧରିତେ ଯାଏନି ସେଇକୁ ଆଣି ସବୁ ଛାଡ଼ି ଦେଇଛି ଆଦର କହିଲା ଯେତେବେଳେ ମାଛ ନ ମିଳେ ଏଇଟାରୁ ଧରି ଖାଇବା ଏଇ ରାଣୀ ପାଇଁ ଛାଡ଼ିଛି ରାଣୀ ଟିକେ ଅଧିକା ମାଛ ଖାଏ ମୋ ଜୀବନରେ ଶୌଳ ଗଡ଼ିତେ ଖାଏ ମୁଁ ଖାଏ ବେଶୀ ଏ ଚୁଲି ଉଠେଇମୁ କେମିତି ଆମେ ଚୁଲିଟା ଦେଖନ୍ତୁ ଏବେ ଚୁଲି ବନା ସରିଗଲା ଆମର ବନେଇଛନ୍ତି ସେଇଠି ରଖିଦେଇକି ରାତିରେ ରାନ୍ଧି ସାରିଲା ପରେ ଯାହା ହାଣ୍ଡି ଶାଳରେ ଚାଲି ହଉନି ତାକୁ ପ୍ଲାଷ୍ଟର କରାହେଇଛି ନା ରାତିରେ ତ ରୋଷେଇ କରିବେନି ନା ଏଇ ସେଇ ସାଇଡରେ ରଖିଦେଲେ ହବ ନିଆଁ ଦେଇଦେଇ ଗୋଟେ ସାଇଡରେ ରଖିଦେଲେ ଏଇଠି ବି ନିଆଁ ଆଣି ପୁରେଇ ଦେଲେ ବି ରାତିରେ ବର୍ଷା ହେଲା ବୁଦ୍ଧି ତ ହଁ ତାର ଏଠି ପରିଶ୍ରମ ହଉନି ପାଣି ଆଣି ନାହିଁ ମୁଁ ରଖିଦେଇକି ଆସିଛି ମୋର ଆସିଲେ କାମୁଡି ପକେଇଲେ ଆସିଲେ କି ହେଲା ଦାଦୁ କି କହିବେ କିଛି କହିବେନି ଖାଲି କହିବେ କୁମା ଯାଇଥିଲୁ ରାନ୍ଧା ହେଇନି କେନି ବାହାଘରକୁ ଯାଇଥିଲା ଦିଦି ବାହାଘରକୁ କହିଲା ଇଏ ଯୋଉ ପଇସା ଦେଇଥିଲା ମୁଁ କହିଲି ମୁଁ ନେବିନି କହିଲା କି ପାଇଁ ନବନି ସେ ତାହେଲେ କାହାକୁ ବାହାବ ମୁଁ ତମ ସ୍ତ୍ରୀକୁ ଦେଇଦବ ଏଇଟା ଆରାମସେ 2-4ଟା ତରକାରୀ ଚୁଲି ତ ବନା ସରିଗଲା ଝରଣା ସୁନ୍ଦର ଚୁଲି ବନେଇଲା ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ବନେଇଦେଲା ପୁରା ହାଣ୍ଡି କଢା ଦେଇକି ଟେଷ୍ଟ କରୁଥିଲା ବସେଇଛି ହଉ ମୁଁ ଭିଡ଼ିଓ ଏଠି ଏଣ୍ଡ କରୁଛି ରଖୁଛି ବାଏ ବାଏ।